After that, we will have Purnahuti. All the Upacharam, including Sangeetam. Shri Gurubhyo Namaha Harihi Om. Durge Spruta Harasi Bhitim Seshu Jantoh. Swasthai Spruta Matemativa Shubham Dadasi. Daridriya Dukha Bhayaharnikatpadanya. Sarvopakara Karnaya Siddhardrajitta. Sri Chandika Pradevataye Namo Namaha. ध्यायामि ध्यानं परिकल्पयामि श्री चंडिका प्रदेवतायै नमः आवाहयामि आवाहनार्थे पुष्पाक्षतां समर्पयामि श्री चंडिका प्रदेवतायै नमः नवरत्न खचित सिंहासनार्थे आज्यं समर्पयामि श्री चंडिका प्रदेवतायै नमः पादयोः पाद्यं समर्पयामि श्री चंडिका प्रदेवतायै नमः हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि श्री चंडिका प्रदेवतायै नमः नवरत्न खचित सिंहासनार्थं पुष्पाक्षतां समर्पयामि मुखे ओम अभिवस्त्रासुभसनान्यर्षाभिधेनुः सुधुगाः पूयमानः अभिचन्द्राभर्तवेनो हिरण्याभ्यस्वान् रथिनो देवसोमा इमं वस्त्राणि वेवसावसाधे यवोरच्छिद्राहमन्तपोह सर्गाः अवातिरितमनृतानि विश्वत्थेन मित्रावरुणा सचेथे श्री चंडिका परदेवताये नमः अलंकरणार्थं वस्त्रं समर्पयामि ओम जय जय दुर्गे ओम क्षत्रिवासामलाञ्ज्येष्ठां अलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्नुद मे गृहात् श्री चंडिका परदेवताये नमः आभरणार्थं सुवर्णसूत्रमङ्गलसूत्रान् समर्पयामि श्री चंडिका प्रदेवताये नमः रजित पादाभरणान् समर्पयामि चन्दनं गन्धद्वारान्दुराधर्षां नित्यपुष्टाङ्गरीषिणी ईश्वरीकं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियं श्री चंडिका प्रदेवताये नमः अलङ्करणोपरि श्री चन्दनं समर्पयामि हरिद्रा कुंकुमं समर्पयामि हरिद्रा चूर्णं समर्पयामि श्रीर्मे भजतु लक्ष्मीर्मे हस्यतु मनसः काममागोदं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपवन्नः समयश्री श्रियतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्धम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् क्लेदवसमे गृहे निच देवीं मातरं श्रियं वासय मे कुले अलङ्करणार्थं पुष्पमालिकान् समर्पयामि ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके देवि नारायणि नमोऽस्तुते नानाविध परिमल पत्र पुष्पाणि पूजां समर्पयामि धूपम् आपसृजन्तु स्निग्धानि शिक्लीतवसमे गृहे निज देवीं मातरं श्रियं वासय मे कुले सुगन्ध परिमल भरित धूपम् आघ्रापयामि दीपम् आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह दीपं दर्शयामि धूपदीपान्तरे दीपं दर्शयामि धूपदीपान्तरे शुद्धाचमनीयान् समर्पयामि नैवेद्यम् ॐ आर्द्रां यत्करणीं यष्टिं मंगलामालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह नानाविध मधुरभक्ष्य फलान् निवेदयामि नानाविध मधुरभक्ष्य फलान् निवेदयामि
నానావిధ మధురభక్ష్య ఫలాన్ని వేదయామి తాంబూలం. ఓం భోగీ ఫలైస్స కర్పూరైః నాగవల్లీ దళైర్యుతం ముక్తా సూర్ణేన సంయుక్తం తాంబూలం ప్రతిగృహ్యతాం. ఏలా లవంగ కర్పూర సహిత సుగంధ తాంబూలాన్ సమర్పయామి. నీరాజనం. ఓం హిరణ్యపాత్రం మధో పూర్ణం దధాతి మధవ్యోసానేతి ఏకదా బ్రహ్మణ ఉపహరతి ఏకదైవ యజమానాయుష్టేజో దధాతి. దివ్యమంగళ నీరాజనం సందర్శయామి. రక్ష దివ్యమంగళ నీరాజనం దర్శయామి. ఓం ఈశానః సర్వ విద్యానాం ఈశ్వరః సర్వభూతానాం బ్రహ్మాధిపతిర్బ్రహ్మణోధిపతిర్బ్రహ్మా శివో మే అస్తు సదా శివో. సువర్ణ మంత్ర పుష్పాంజలిం సమర్పయామి. శివే శివ సుశీతలామృతరంగ గంధోల్లసన్నవావరణ దేవతే నవనవామృతస్యందని గురుగ్రమ పురస్కృతే గుణశీలి నిత్యోజ్వలే షడంగ పరివారితే కలితయేష పుష్పాంజలి.